मार, छगू स्कन्ध मार, अले छगू मृत्यु मार। आः थन मृत्यु मारया पति खँ छुं नं ज्या यायेत झीसं याना वनाच्वनीगु क्रमय् व ज्या पूर्ण हे मजुइकं कालं वा अकालं मृत्यु जुइमालीगु, उकिं यानाः झीगु ज्या असफल जुइगु, पूर्ण हे मजुइगु, व चाहिँ न्ह्याम्हसिनं हे स्वीकार याइगु विषय जुल। उकी छुं शंका दइगु पति चिज मखुत। व प्राकृतिक विषयवस्तु जुल। अथें तुं थन देवपुत्र मार धायेबलय् थन द्यः धयागु हे दु ला मदु ला धयागु मनूतय्त व यक्वसित कन्फ्युज याःथें अन पति दु जूगुलिं यानाः व गथे जुइ, खइ ला मखइ ला धयागु झीत शंका उकी खँ धायेगु चाहिँ यक्व मनूतय्त व विश्वास मवनाच्वनी अन अवस्था दु। अथे जुयाः व छगू चाहिँ पत्याः मजुइ फु। आः मजूसां नं थन झीसं देवतापिं धायेबलय् झीसं थःगु शरीर थें झी थें तुं हे व झीगु लाःगु शरीर थें तुं झी गथे प्वाः, ल्हाः, क्वँय् धयागु दु थें तुं देवता धाइपिं नं अथे दइगु जुइ धकाः बिचाः याइगुलिं झीसं व द्यःयात पत्याः याये मफुगु पति खः। वास्तवय् व धयागु ला छगू लाइटया पति शरीर अथवा मनोमय शरीर धकाः बिचाः याये फु जूसा, ए, थथे ला जुइ फु खः धकाः उकी झीसं पत्याः जूवनी जुइका। अथे जुयाः उ किसिमं नं सीकी मखु, सीका तइपिन्सं गथे धाल व झी मनू गथे खः अथे हे जुइगु जुइ धकाः बिचाः याइगुलिं उइत भतिचा विश्वास याये मफयाच्वनीगु खः। अथे जुयाः आः थुइत झीसं पत्याः याकेगु, विश्वास याकेगु लागि आः थुइत खँ ल्हानाच्वना झीसं थौं चाहिँ व साध्य मजुइ जुल। अथे जुयाः थन जब बुद्धया चर्या याये धकाः कोसिस याइ, जब थ्व बोधिसत्व अरहत आदि गु थ्व लाभ यायेगुलिइ मनूतय्सं कोसिस याइ, झीसं मचाय्क अथवा चाय्क नं झीत गु मार वइगु पति अवस्था दु, वइत छगू पक्ष थ्व देवपुत्र मार जुल अन त। आः थुके झीत छुं अन शंका अथे थें दःसा झीसं हानं म्हिगः म्हिगः उखुन्हु थें तुं उके क्वेसन एन्सर यानाः नं झीसं व जवाफ चाहिँ व क्लियर यायेगु पति स्वये। आः थन स्कन्ध मार धायेबलय् थन झी क्लेश मार धायेबलय् आः वइत चाहिँ झीसं पत्याः मयासें मगात का। छाय्धाःसा व धयागु चिज पिने वःगु पति चिज मखु, थःगु हे चित्तय् दुने च्वंगु पति संस्कारं दय्कातःगु पति गु थ्व क्लेश, उपक्लेशत दु। व हे स्कन्ध मारं यानाः झीसं आः थौंकन्हय् नं गुलि नं व झीसं अभ्यास यानाच्वंपिं अथवा विपश्यना यानाच्वंपिं धा, भन्तेपिं धा, झी गृहस्थीपिं धा, गुलि नं बुद्ध धर्मय् लगे जुयाः कोसिस यानाच्वंपिं दु। तर लक्ष्य गन थाय् तक वनेमाःगु खः, लक्ष्य वने मफयाच्वंपिं झीसं यक्व खनाच्वना। अथे झी सफल जुइ मफु धयागु हे थुकिं झीगु क्लेशं यानाः जू धयागु पति चाहिँ थुकिं सी दु। अथे जुयाः थन बुद्ध धर्मय् अथवा थ्व नामसंगीतिइ नं का, झीसं न्हाचः नामकरण थ्व नामसंगीति स्तोत्रय् थ्व क्लेश मार, क्लेशया बारे खँ वल। नामसंगीति धयागु हे क्लेशत फुकेगु लागि धयागु पति वल। आः थ्व क्लेश फुकेमाःगु बारे, क्लेशया व्याख्या थन नामसंगीति यक्व थासय् हे उल्लेख जुयाच्वं च्वनी। अले थ्व क्लेश धयागु पति गु झीगु चित्तय् दुने दु, चैतसिक धयागु थ्व झीगु संस्कारं दय्कातःगु पति, थौंकन्हय् भाषां धाल धाःसा व छगू प्रोग्राम, व प्रोग्राम गुकी झीसं व वातावरणं, थःगु परिवारं सुं छम्ह मचायाके वइके छुं नं अन ततःधंगु क्लेश मदु धयागु चिज ला झीसं न्ह्याम्ह मचा बुइबलय् नं उकिं हे सी दु, इमिगु पति स्वभावं सी दु। तर व तःधंगु जुयावलिसे गय् व क्लेश धमाधम विकास जुयावनी। व जुया वनाच्वंगु ला झीसं खनाच्वनाच्वंगु हे दु। थथे झीसं मसीक व दय्का यंकाच्वंगु विभिन्न क्लेशया कारणं यानाः झीपिं ध्यान नं लाभ याये मफयो, व ज्ञान नं लाभ याये मफयो, विपश्यनायात नं लाभ याये मफयो इत्यादि थ्व पंगलः चाहिँ थ्व क्लेश मार धकाः झीसं थुइके माःगु पति जुल। अले थ्व क्लेश धयो छौ विषय झीसं अक्सर अक्सर झीसं बुद्ध धर्मय् याःसां, भजनय् याःसां, द्यः चाःहिकेगु, झीसं संस्कृति मानय् याः इत्यादि याःसां नं थ्व क्लेशया पक्ष गु बुद्ध धर्मय् महत्त्व बियातःगु विषय खः। व विषयलय् चाहिँ झी व्यवहारय् झीसं उकेत स्वये, उकेत व क्लेशत सफा याये, क्लेशत फुकेगु झीसं स्वयाच्वंगु चाहिँ खने मदु। तर थन बुद्ध धर्मया महायानय् जुइमा, वज्रयानय् जुइमा, थ्व थेरवादय् जुइमा, न्ह्यागु धर्मय् नं थ्व क्लेशत फुकेगु जक हे स्वयाच्वनी का। धात्थें बुद्ध धर्म माः वन धाःसा थन अभिधर्मय् नं थन चित्त, चैतसिक, रूप, निर्वाण धयागुलिइ गु चित्त धकाः व विषय बियातःगु दु। व चित्त धयागु हे थ्व क्लेशया पति ग्रुप जुल। अले थ्वइत चित्तयात धमाधम मदय्का यंकेगु, फुका यंकेगु हे झीसं थ्व मार पक्षयात मदय्केगु नं दोस्रो मार अथवा क्लेश मारत फुकेगु नं थ्व हे लक्ष्य जुल। आः थ्व धयागु चिज अथवा थ्व क्लेश मार धयागु झीसं मदय्कं मगाः, मथुइकं मगाः, मसीकूसें मगाः, अथवा बुद्ध धर्म झीसं यानाच्वनसा थ्व क्लेश मारत म्हसीके माः। जूगुलिं यानाः झीसं थुइत भतिचा झीसं टाइम कायेगु ला धकाः बिचाः यानागु पति खत। अले आः थन मारत त्याकेगु धयागु नं थ्व क्लेशत हे फुकेगु अथवा क्लेशत हे मदय्के माःगु जूगुलिं यानाः आः थ्वया परिचय झीसं मसीकं चाहिँ थ्व बांलाक झीसं क्लेश मारत फुके फइ मखु। आः उखुन्हु झीसं साधारण नां व साधारण छगू निगूया परिचय जक बिया। आः झीसं थौं चाहिँ झीसं भतिचा उइत दक्व क्लेशया पति भागया पति नां व वया स्वभावत झीसं वने धकाः थौं बिचाः याना। अथे जुयाः थन आः उके न्ह्यः न्हापां झीसं थ्व नामसंगीति ब्वनीबलय् थ्व मारारि मार जित वीर चतुर्मार भयान्तकृत सर्वमार च मो जेता सम्बुद्धो लोकनायक वन्द्यो पूज्यो अभिवाद्यश्च माननीयश्च नित्यश अर्चनीयो तमो मान्यो नमस्य परमो गुरु धकाः थथे नामसंगीति जक झीसं थथे ब्वनाच्वने। आः कम से कम थ्व क्लेश मारत बांलाक थुइके फुसां मफुसां श्लोक ब्वना यंकेबलय् सां थ्वइत भतिचा अथे धाःगु खनी का धकाः मनूत भाव वनीगु हिसाबं थ्वया नं छकः शब्दार्थया झीसं अर्थ यायेगु पति बिचाः याये। थ्वया साधारण कथं। आः थन मारारि, ज्ञानेन्द्र, थुकिया पति फोटो दु ला? उखुन्हु च्वयातःगु पति वयासां मारारिर मारजित वीर चतुर्मार भयान्तकृत सर्वमार च मो जेता सम्बुद्धो लोकनायक धयागु थन मारारिर, मार धयागु गु शत्रु अथवा झीसं मार धयागु झीगु लागि व शत्रु जुयाच्वन। अय्‌म्ह मारयात जित धाःगु पति थन जित वीर धाःगु पति थन दइत वीर, वीर लोप व सन्धि जुयाः वीर जुयाच्वंगु थन। थन मारारि धाः, मार अरि का, अरि धयागु शत्रु का। शत्रु रूपी मारयात मारारि मारजित धयागु थन मारयात वीर मखु कि जित व वीर व मिले जुयाः वीर जुयाच्वंगु थन। मारारि मारजित वीर, वसपोल मञ्जुश्री अथवा बुद्ध मारयात त्याकाः हिरो जुयाच्वंम्ह, वीर जुयाच्वंम्ह, जित वीर हिरो जुयाच्वंम्ह। अय्‌नं अथे चतुर्मार भयान्तकृत, थ्व प्यंगू मारयात चतुर्मार धयागु प्यंगू मारयात ख्यानाच्वंम्ह, ख्यानातःम्ह अथवा व बुद्धयाथाय् न्ह्यःने, बोधिसत्वपिन्थाय् न्ह्यःने मार धइपिं न्ह्यःने वयाः ग्यानाः न्ह्याबलें तापाक तापाक च्वनानि। मारारित मारजित वीर चतुर्मार भयान्तकृत, कृत धयागु यानाच्वंम्ह, याना बिज्याःम्ह धाःगु जुल थन। चतुर्मार, थ्व प्यंगू मार नं, जस्तै थ्व देवपुत्र मार, क्लेश मार, स्कन्ध मार, मृत्यु मार। वसपोलं थन देवपुत्र मार नं वसपोलयात न्ह्यःने छुं हे याये मफय्काः, ख्याना बिज्याःपति जुल। अथे नं क्लेश धयो झीके दु, गुलि नं चित्तय् दुपति बांमलाःगु क्लेश, वइत नं फुक्काः, वइत नं व नं थाहां वये मफय्क क्वचिलातःगु जुल। अथे नं तुं थन स्कन्धमार धयो पञ्चस्कन्धयात नं बांलाक म्हसीकाः थुइकाः वइत स्कन्धं झीत थ्व गु थ्व बांमलाःगु लँय् यंकेगुपति व खः। वइत बसय् तयाः उके बसय् नं मवने धुंकूगु जुल। अथे नं तुं थ्व मृत्युमार नं, थन मृत्यु धयो ला सुनां याये फइ, मृत्यु त न्ह्याबलें वल धायेवं वने हे माःनि धकाः धाइ खास मनूतय्सं। थन मृत्यु धयो बुद्धपिं थःयो बसय् दु का वसपोलपिनि। वसपोलपिनि अकालं थथे मदयो, अकालं जुयो धयोपति वसपोलपिनि दइ मखु का। अले थन, अले थः चाहे जुल धाःसा 1000 दँ नं म्वाना बिज्याये फु, 2000 दँ नं म्वाना बिज्याये फु, न्ह्यागु नं याये, व आयो चाहिँ थःयो बसय् दु का। अथे जूगुलिं यानाः आः झीपिं चाहिँ ठेकाना मदु गुलय् गुलय्। आयो गुलय् वइ, गुलय् सी धयो ठेकाना दइ मखु। तर वसपोलपिंके अकाल मृत्यु ला वइ हे मखुपति जुल बुद्ध जुइ धुन धायेव। अले दु आयो नं बस थः चाहे जुल धाःसा वइत थपय् याये ज्यू, थपय् याना बिज्याये फु का। अथे जुयाः कालत नं बसय् दुम्हपति जुल। अथे जुयाः थन प्यंगू मारयात नं त्याका बिज्याःम्ह जुल। आः थन सर्वमार चमो जेता, सथें सर्वमार चमो जेता धयो फुक्क मारया सेनापिं, चमो जेता, चमो धयो मुख्यम्हपति, वइत जेता धयो त्याका बिज्याःम्ह, त्याकूम्ह। सर्वमार चमो जेता सम्बुद्धो, वसपोल सम्बुद्ध, बुद्ध, सम्बुद्धया बांलाक थुइका बिज्याःम्ह। बुद्ध धयो झीयो थ्व लोकलय् झी थौंकन्हय् बुद्ध धाल धाःसा व व्यक्ति। वसपोल चाहिँ बुद्ध लुमना, भगवान लुमंका बिज्याइपति थ्व झीयो छगू चलन बसय् जुल का। जब बुद्ध उत्पत्ति जुया बिज्यात, वयां लिपां चाहिँ बुद्ध धाल व व्यक्ति खनेगुपति झीयोपति भाव चाहिँ झी लोकय् चले जुइ धुंकल का। तर सम्बुद्ध धाःम्ह, बुद्ध धाःम्ह थूम्ह, सम धाःम्ह तसकं बांलाक, तसकं शुद्ध, मिस्टेक हे मजुइक थुया बिज्याःम्ह, थुइका बिज्याःम्ह धकाः धया बिज्याःगु चाहिँ थन सम शब्दं चाहिँ उपसर्ग धयागु थें सम धयो बांलाक धाःगु चाहिँ सम, सम्बुद्धो धाः बांलाक थुइका बिज्याःम्ह, लोकया नायक, लोकया नायक अथवा झीपिं गुलि नं थ्व देव, दैत्य अथवा नरक, प्रेत गुलि नं थ्व जीवत दु। वसपोल लोकया नायक अथवा नायः, नेता खः धकाः वसपोलयापति स्तुति याना बिज्याः, स्तुति याना तयातल। आः थन थथे धकाः झीसं ब्वनीबलय् नं थन मार धायेबलय् मारारिर, मार, शत्रुरूपी मारयात त्याका बिज्याःम्ह जित धाःपति त्याकूम्ह जित, अथे त्याका हिरो जुया बिज्याःम्ह, चतुर्मारयात ख्याना बिज्याःम्ह, फुक्क सर्वमार चमो जेता धयो फुक्क मारया मुख्यम्ह अथवा वया सेनापति धाये, सेनापतित त्याका बिज्याना, अथे सेनापतित त्याका बिज्याःगु जूगु निंतिं याना हे सम्बुद्ध, दक्व बांलाक थुइका बिज्याःम्ह वसपोल लोकया नायक खः अथवा लोकया नायः खः धकाः थ्व झीसं साधारण रूपं थुइत थ्व वं जुल। आः थ्वयां क्वय् श्लोक चाहिँ व थन मारारि नापं ला मतलब मखु, अन जूगुलिं याना वसपोलयापति स्तुति याये, अन स्तुति यानातःगु जुल का। थन वन्द्य धाःपति वन्दना याये बहःम्ह, पूज्य धयो पुजा याये बहःम्ह, अथे जूगुलिं याना मारत त्याका बिज्याःम्ह जूगुलिं याना वन्द्य धयो वन्दना याये बहःम्ह, पूज्य धयो पुजा याये बहःम्ह, अभिवाद्य धयो अभिवादन याये बहःम्ह, माननीयश्च, थन माननीयश्च धयो थौंकन्हय् थ्व झी थ्व माननीय धकाः झी थ्व सांसदतय्त धायेगुपति चलन चाहिँ थौंकन्हय् अथे धाल धाःसा चाहिँ व माननीय शब्द चाहिँ थुइ जुइ का। तर थन माननीय धाः, मानय् याये बहःम्ह धयो चाहिँ थ्व वसपोल बुद्ध चाहिँ मानय् याये बहःम्ह, नित्यशः धयो न्ह्याबलें हे, न्ह्याबलें हे मानय् याये बहःम्ह, अर्चनीय, अर्चना याये बहःम्ह, थन अर्चना यायेगु धइगु स्वां, धुं आदि अन पाखें चीवर आदि दान बियाः अर्चनीय, तमो, मान्य, अथे मानय् याये बहःम्ह, मानय् याये माःम्ह, नमस्य धइगु वसपोलयात नमस्कार, परम गुरु, परम गुरु, साधारण गुरु मखु कि वसपोल परमार्थ खँयात कना बिज्याइम्ह गुरु। आः थ्व छकूचा झीसं व अःपुपट्टि श्लोक जुयाः झीसं थ्वयापट्टि अर्थ यानागुपट्टि जुल। आः झी वनेमाःगु चाहिँ थन मारारिर मारजित वीर चतुर मार धइगु झी हुन, देवपुत्र मारया बारे ला झीसं वने धुंकल। आः थन क्लेश मार धकाः झीसं उखुन्हु छोटकरीं झीसं वने धुंकल। अथेसां नं थ्व क्लेशत बांलाक झीसं मथुइकुसें मगाःगु जूगुलिं यानाः थौं क्लेश मारत नं भतिचा उखुन्हु झीसं शब्दार्थ जक वना, शब्दयात छगू निगू शब्दया जक झीसं अर्थ वना। आः वइत बांलाक झीत छकः लुमंकेगु आवश्यक जूगुलिं यानाः, ज्ञानेन्द्र वया चार छकः तये ला। आवश्यक जूगुलिं यानाः व न्हापां झीसं मार, झी सफल जुइ मफयो अथवा झीसं अरहत श्रोतापन्न हे जुइ मफयो, सकदागामी हे जुइ मफयो, अरहत जुइ मफया च्वं अथवा झीपिं बोधिसत्व जुइ मफयो छु कारण धायेबलय् क्लेश मार मुख्य नं थन। आः थ्व क्लेश मार धइगु थन बुद्ध बोधिसत्वपिन्त अथवा श्रावक भिक्षुपिन्त जक आः थ्व थुइके माःगु, सीके माःगु मखु कि, झी साधारण व्यक्तिपिन्त नं तसकं हे माःगु पति। छाय्धाःसा झीयो, ज्ञानेन्द्र व चार छकः नं तयाबिल। आः थ्व झीयो जीवनय् नं, झीयो लाइफय् नं, झीसं बुद्धयो नं मतलब मदु, धर्मयो नं मतलब मदुसां नं, झीयो जीवनय् या थ्वं तसकं या झीत असर यानाः दुःख बियाच्वनीगु, थ्व क्लेश मार धइगु पति। बुद्ध धइगु नं मस्यू, धर्म धइगु नं मस्यू, जूसां हे नं झीसं चाहे थ्व मेमेगु धर्मपिं हे जुइमा, हिन्दू धर्म हे जुइमा, थ्व सामाजिक ज्या जुयाच्वंपिं जुइमा, वैज्ञानिक हे जुइमा, इमित नं थ्व क्लेश मारं तसकं दुःख बियाच्वनी का। आः थन क्लेश मार धइगु थ्व देवपुत्र मार द्यःतय्सं याइगु पति चिज मखु। झीयो हे जीवनय् झीसं दय्काः यंकं यंकं वयो डेभलप याना यंकाच्वनीगु झीयो जीवनय् थमाथम। व झीयो टोलपाखें नं जुइफु, संस्कृतिपाखें नं जुइफु, वातावरण नं वयेफु, देशपाखें नं थ्व क्लेशत धमाधम वयेफु, थःयो कर्मं नं वयेफु। अले थ्व स्वभाव व गुलि गुलि वृद्धि जुयावने, उलि उलि हे झीत व सुख मदयो, झीयो जीवनय् सुख मदयो पति थ्व विषयवस्तु का। अथे जुयाः थ्व क्लेश व उपक्लेश धइगु गु थ्व वसपोलं पत्ता लगे याना बिज्यात, व चाहिँ थ्व संसारय् बुद्ध धर्मय् बांलाक थुइकाः दुहां वनीबलय् चाहे चाइनाय् च्वंपिं जुइमा, चाहे थ्व बर्माय् जुइमा, चाहे श्रीलंकाय् जुइमा, चाहे तिब्बतय् जुइमा, दक्वसिनं नं थ्व विषयत थुइका वनाच्वनी का, थुइका वनाच्वने दइ का। अथे जुयाः थ्व विषयत झीसं, झीपिं धर्मय् वंपिं जूसां नं सीकेमाः, झीसं धर्मय् मवंपिं जूसां नं सीकेमाः। झीसं धर्मय् मवंसां नं थ्व सीकातल धाःसा थुकिपाखें झीत विभिन्न किसिमं पति हानि वयो, व हानि झीत बचय् जुइ, रोके जुइ। आः यदि झीपिं धर्मय् मसिल धाःसा, सिल धाःसा ला झन हे सीके माःगु पति जुल, झन हे थुइके माःगु पति जुल। अथे जुयाः आः थौंकन्हय् झीयो समाजय् झीपिं बौद्ध धया च्वंसां नं थ्व विषयवस्तु मथुइकूगुलिं यानाः बुद्ध धर्म छु, छाय् धइगु पति, छाय् महत्त्वपूर्ण जू, छाय् संसारय् उलि चले जू धइगु झीसं थुइ मखु का। थ्व विषयवस्तु थुल धाःसा ए, थथे जुयाः थ्व बुद्ध धर्म चाहिँ आवश्यक जू खनी धकाः झीसं थुइके फइ का। आः थन थ्व क्लेश काटे यायेगु अथवा थ्व मारयात, क्लेश मारयात छुटे यायेत न्हापां क्लेश निं झीसं सीके माल। यदि झीथाय् छेँय् छुं घटना जुल, खुया यंकल, डाकामारा यात, अथे बराबर छेँय् अथे वयाच्वन, व तनी जुल, थ्व तनी जुल धाल धाःसा झीसं छु याइ? थःथाय् छेँय् सुप्ला सुप्ला, बिस्ला बिस्ला झीत छेँय् अथे खुयाः दुःख बिया च्वंपिं झीसं माला मस्वल, वइत म्हमसीकल धाल धाःसा व समस्या चाहिँ समाधान जुयावने फइ मखु। अथे जुयाः न्हापां जिगु चित्तय् दुने व छु दु, धकाः झीसं उइत नि थुइके माःपट्टि, न्हापां उइत नि थुइके माः आवश्यक जुल। आः उके मध्ये आः थ्व क्लेश व उपक्लेश अथवा कुशल कर्म धयोपट्टि झीयो चित्तयो स्वभावय् थन कुशल नं दु, थ्व क्लेश नं दु, कुशल क्लेश, कुशल नं छौ विषय दु, अले क्लेश धयो थ्व गु थ्व अकुशल, व चिज नं झीके झीयो चित्तय् स्वभावय् दु। अले उपक्लेश धयो, व नं झीयो चित्तय् दुने थन दक्व धर्म यानाच्वंपिं जूसां, मय् यानाच्वंपिं जूसां नं जब तक व क्लेशत फुकी मखु, उबलय् तक व चिज व दयाच्वनी का। गुबलें प्रत्यक्ष पिहां वयाच्वनी, गुबलें पिहां मवयाच्वनी, उकिं याः धकाः मसियाच्वनी। अथे जुयाः थन क्लेश, उपक्लेश सीके धयो झीयो चित्तयात सीकेयो पति का, चित्तया स्वभावत सीकेयो का। अथवा थ्वइत हे सीकेयो हे झीयो थ्व बुद्ध धर्मयो विपश्यना धयो थ्व विषय वस्तुत थुइकेयो, अले उकिं झीपिं छुटे जुयो, बचे जुयो हे थन मूल जुल। आः थन थ्व विषयलय् वनेबलय् आः झीसं थुकियात थुइके मालीबलय् आः थन क्लेशा धयो, थन क्लेश धयो दक्वसिबय् न्हापांपट्टि व छौ राजा। झीत स्यंकेयो ले धायेमाल का। झीयो जीवन स्यंकेयो लागि छौ राज व मन्त्री परिषद थें तुं जाःपट्टि थ्व क्लेश धयोपट्टि। व झीयो छेन छेनय् गुबलें राग वयाच्वनी, गुबलें प्रतिघ धयो वयाच्वनी, गुबलें मान वयाच्वनी, गुबलें मोह वयाच्वनी, गुबलें विचिकित्सा वयाच्वनी, गुबलें मिथ्या दृष्टि वयाच्वनी। थ्व चाहिँ झीयो चित्तय् दक्वसिबय् व न्ह्यःने च्वनाः व ज्या यानाच्वनीपिं। अथे जुयाः थ्व विषय वस्तुत झीसं आः थन प्रतिघ धयोपट्टि व शब्दया नकतिनि न्यनागु थें, न्हापां न्यनागु थें, थ्व माःगु ला, न्हापा गुलिसां मन्यने, थ्व माःगु ला, माःगु ला धयो झीत अनुमान अथवा व जुइ फु का। अथे थें नं थन विचिकित्सा धयो नं थन न्यना बिज्यानाच्वंपिन्त गुलें गुलें न्हूगु हे सः थें, शब्द थें जुइ का। झीयो व्यवहारिकय् चले मजूपट्टि शब्द जुल का थ्व विचिकित्सा धयो। अथे नं मिथ्या दृष्टि धयो भतिचा धर्मय् वंपिन्सं भतिचा थुइ का, बांलाक मथूसां नं भतिचा भतिचा चाहिँ व शब्दार्थ चाहिँ थुइ का। अले मोह धयो नं झीसं मनूतय्सं यक्वसिनं व झीयो व्यवहारिकय् चले जू का थ्व मोह धयो शब्द नं, राग धयो नं। अथे जुयाः थौं झीसं थ्व चित्तयात नि म्हसीकेगुलिइ वनेगु धयो झीसं बिचाः याना। आः थुइत बांलाक छगू छगू याना वनेबलय् ला झीसं 1 घण्टा, छगू शब्दय् नं 1 घण्टा नं मगाः। अथे नं थ्व शब्दयात नि म्हसीकूसां नं, वया स्वभावत जक म्हसीकूसां नं, ए, थ्व चिज जिके दु खनी धयो चाहिँ झीसं व चाहिँ खंके फइ। अथवा जिगु छेँय्, ए, फन्नापिं खुँत चाहिँ थन भिसिनाच्वंगु दु थें दु खनी का, थ्व स्यंकेगु पति, थथे याइगु पति ला व खनी का धकाः झीसं वइत ज्वने मफुसां नं खंके चाहिँ फइ। अथे जुयाः थ्व शब्दयात नि परिचय बीगु कथं झीसं थौं वने बिचाः याना। आः थन क्लेश धयो, आः थन मन्त्री परिषद थें तुं जाःगु पति विषय जुल। आः थन राग धयो, 1 नम्बरय् थन क्लेशयो राग। आः थन राग धयो झी आकर्षण जुयो, झी प्यपुन्यो, व अथवा प्यपुन्यो, मूल खँ झी आकर्षण जुयो, प्यपुन्यो पति धायेमाल का, झीयो मनत सालियो पति थ्व स्वभाव जुल। आः थ्व राग धयो चिज झीयो जीवनय् गुलें गुलें जक मखु कि, घन्टौं घन्टौं पति नं वयाच्वने फु, मिनट मिनट पति नं वयाच्वने फु। थ्व रागं झीत घन्टौं घन्टौं मतिक नं साला तये फु। गथे कि झीसं हलय् छुं फिल्म स्वल अथवा टिभी छुं न्यंगु पति सिरियल स्वल इत्यादि घटना स्वल धाःसा झीत म्हाइपुसे मच्वंक एक मन याउँक मन न्ह्याइपुसे च्वंक त्वःते मास्ति मवय्क घन्टौं, 2 घन्टा, 3 घन्टा नं वइत कन्टिन्यू साला तये फु का। थ्व रागी स्वभाव। थ्व रागी स्वभाव धयो झीयो चित्तय् हे दुने च्वंगु पति स्वभाव जुल। आः थथे, आः थ्व रागयो स्वभाव धयो झीसं स्वयेगुलिइ जक मखु कि, न्यनेगुलिइ नं, थीगुलिइ नं, झीसं बिचाः यायेगुलिइ, थ्व न्यनेगुलिइ इत्यादि नयेगु चिजय्, बासय् नं, दक्व चिजय् नं थ्व आकर्षण जुयाच्वनी, थ्व राग धयो स्वभाव। थ्व झीयो चित्तयो पति स्वभाव जुल। आः झीसं पिने स्वयाः पिने च्वंगु बांलाः वनी, वं आकर्षण याःगु थें च्वनी का। झीसं छुं मिस्त स्वयेबलय् अथवा छुं फिल्म स्वयेबलय् गथे गथे यानाः प्याखं ल्हाकेगु, गथे गथे यानाः व व म्ये हाला क्यने इत्यादि याइबलय् झीसं झीपिं आकर्षण जुयाच्वने, झीपिं मचाय्क उके प्यपुनाच्वने। व जुयाच्वंगु वं याःगु व बांलाना जू थें जाने का। वास्तवय् व झीगु चित्तय् गु व रागी स्वभाव दु का। व स्वभावं झीत यानाच्वंगु पति, यानातःगु पति, अले व स्वभावं आः झीसं धाये फु कि, झीसं झी छेँय् टिभी स्वयाच्वनेबलय् विभिन्न घटनाया पति याकं वयाच्वने अथवा इत्यादि थ्व फिल्म वयाच्वने। झीसं गुलि उके प्यपुनाः झीसं स्वयाच्वने। झी गथे मिखा दु खः, झीथाय् नापं च्वनाच्वंपिं भौचा, खिचा, सुथय् नं मिखा नं दुने, इमि नं न्हाय्पं दुने। तर व हे टिभीया न्ह्यःने च्वनाः इमिसं वइत वासः नं याइ मखु, स्वइ नं मखु, न्हिली नं मखु, ख्वइ नं मखु। व स्क्रिनय् तक नं छु धकाः एक नं स्वइ मखु नि। हाला यक्व हे हालेमाः, यक्व हे नाइसं खँ ल्हायेमाः, म्ये हालेमाः। छाय्धाःसा पिने व झीत याःगु पति ला मखु नि। झीगु चित्तं हे व थ्व क्लेश, उपक्लेशं यानाः व राग दयाच्वंगु पति जुल। अथे जुयाः थन राग धयागु पति झीगु चित्तया स्वभाव धकाः झीसं थथे वइत प्रमाणित जू। आः थन प्रतिघ धयागु पति थन छगू प्रतिघात याःगु। झीसं थ्व गुलें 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 वइ, झीसं बदला कायेगु धाइथें जाःगु पति वइ स्वभाव का। अथे तुं थन मान, आः थन मान धयागु नं मनूतय्सं यक्वसिनं थुइका थन मान धायेबलय्। आः थन मान धायेगु स्वयाः अझ अभिमान धाःसा झन अप्वः थुइ जुइ। आः थ्व अभिमान स्वभाव धयागु नं झीत बराबर बराबर वयाच्वनी का थ्व। थ्व राग थें, मोह थें न्ह्याबलें न्हिं न्हिं हे वइगु पति चिज मखु कि, छुं अवस्थाय् चाहिँ थ्व वइगु पति विषय जुल। आः थ्व अभिमान धयागु नं जितः क्वतिला, जितः हेपय् यात धकाः जि धयागु पति झीसं गु व दुने यानाः थ्व मानं यानाः मान धयागु झी छगू व जि धयागु दयात जि थथे धयागु गु व भाव खः, व स्वभाव खः, थ्व मान धयागु थ्व अज्याःगु पति स्वभाव खः। अथे जुयाः झीसं सीके फु नि। झीसं साधारण खँय् झीसं छुं मजूसां नं, छुं संस्थाय्, छुं अज्याःगु घटनाय् झीसं व छुं अन व जुइबलय्, छुं व समारोह जुइबलय् वइत मानय् यायेमाःम्हय्सित अथवा मानय् मयात धाल धाःसा, द गय् हेपय् याःगु का वं। जि थथे जुयाच्वना हे, जि अध्यक्ष जुयाच्वना हे, जि सचिव जुयाच्वना हे, जि सांसद जुयाच्वना हे, दसखत थथे मयाः का, अथे मयाः का, गय् हेपय् याःगु का धयागु इत्यादि। अथवा सुं तसकं झ्यः दुपिं सःत जुइ जुल धाःसा वइत छकः मानय् यानाः, ए, बिज्याहुँ, बिज्याहुँ सः, थथे यानाबिज्याहुँ, थथे यानाबिज्याहुँ इत्यादि मधाल धाःसा अथवा थथे मान वइगु पति झीत थ्व अभिमान का तं पिहां वइगु पति। आः थन बौपिन्त काय्‌पिन्सं छुं मस्यू चिज धाल अथवा छुं बानं थथे यायेबलय्, अथे यायेबलय्, बानं अथे याः, थथे यानातल, अथे याये मज्यू धकाः इत्यादि जक धाःसां नं इमिसं, अज्याःपिन्सं द हेपय् याः धकाः झीत दुने दुने अभिमान वइगु। आः थन थ्व जक मखु, थन अभिमान धयागु, ध्यबा दयाः नं अभिमान वइगु दु, सः धकाः नं, जिथें सःम्ह सु दु धकाः नं अज्याःगु नं अभिमान वइगु। अले थ्व कुल, जिथें बज्राचार्य, जि ब्राह्मण, जिथें मन्त्री, जिथें अध्यक्ष धकाः इत्यादि गु थ्व अभिमान वइगु व स्वभाव खः। थ्व पति छगू स्वभाव झीके अभिमानया छगू स्वभाव दु। अले व अभिमानं यानाः झीत यक्व हे व संस्थाय् अथवा झीगु थ्व धार्मिक ज्याय् नं, झीगु जीवनय् यक्व उकिं मानं यानाः हानि जुइगु पति, यक्व चिजय् ल्वापुख्यापु जुइगु, ल्वापुया, तं पिहां वइगु इत्यादि नं तसकं व थ्व दुर्गुण चाहिँ दु का, थ्व मानं यानाः। अथे जुयाः थन प्रज्ञापारमिताय् छगू अभिमान परिवर्त धकाः अभिमान हे दु का। अभिमान धयागु थन बोधिसत्वपिनिगु लागि थ्व बिख खः, बिख। बुद्ध जुइ धाइपिं, बोधिसत्व धाइपिन्सं थ्व अभिमान यात धाल धाःसा अथवा अभिमान दय्कल धाल धाःसा थ्व थें जाःगु पति बस बुद्ध धर्मय् अथवा बोधिसत्व धर्मय् सफल जुयाः नये फइ मखु धकाः थन अभिमानया पति थ्व विषय तसकं उके जोड बियातःगु दु का, अभिमान पिकाये मज्यू धकाः। थ्व अभिमानया कारण, अभिमानया लाइनत व विषयत ज्वनाः मारं बोधिसत्त्वपिन्त व फुले यायां, फुले यायां थका। आः थन बोधिसत्त्वपिनिगु सन्दर्भय् जक मखु का। अभिमान धइगु चाहिँ झीगु जीवनय् नं अथवा झीगु संस्थाय् नं सुं मनूतय्त स्यंके माल धाःसा, वइत अभिमान थकया बिल धाःसा, व घमण्डी जुयाः, झन झन अभिमान बढे जुयाः, अले व गुम्ह मनू यःम्हपट्टि मनू नं स्वये मयया, मयया, व संस्था अथवा व थासं हे पिहां वये मालीगु थें जाःगु नं झीगु जीवनय् जुयाच्वनीगु थ्व। अथे जुयाः आः थन बुद्ध धर्मय् ला झन हे थ्व मज्यूपट्टि का। थ्व मान दतले झीपिं थ्व सोतापत्ति आदि अरहतय् वने फइ मखु का। अरहत मान मन्तलाय्‌तिनि थ्व अरहत जुइगु विषय हे झी थ्व मान धइगु छुच्चुक मन्तलाय्‌तिनि का। अथे जुयाः थन अरहत धइपिं वसपोलपिं मानयापट्टि अभिमान मरुनि यानाः व छगू तुतिहुया रुमाल थें हं। छगू उदाहरण, गथे तुतिहुया न्ह्याम्हं नं वयाः व रुमालय् तुति हुइबलय् वया रुमालया छुं हे मतलब मयाः, वं छुं नं रियाक्सन याइ मखुनि। अथे थें तुं अरहत वसपोल मान मदये धुंकूनि यानाः अरहतपिं, वसपोलपिं, बोधिसत्त्वपिं न्ह्याक्व हे धाःसां, न्ह्याक्व हे ब्वःबीसां, न्ह्याक्व हे उइत अथे अभिमान उठे यानाः ब्वःब्यूसां, दाःसां छुं हे रियाक्सन जुइ मखु। अथे जुयाः थ्व मानयापट्टि नं छगू थ्व क्लेश झीगु जीवनय् तसकं तःधंपट्टि, बराबर वइगु, न्ह्याबलें वइगुपट्टि विषय जुल। अथे जुयाः थ्व झीत थ्व राग, प्रतिघ, मान धइगु बुद्ध धर्मय् बांलाक म्हसीका तयेमाःपट्टि थ्व विषय जुल। अले मोह धइगु थन अज्ञान, अलमलको अवस्था अथवा सत्यबाट धकाः थन वल नि हला। आः थन मोह धइगु छगू झीसं धर्म थुइके मफइगु, धर्मय् वने मफइगु, धर्मय् झीपिं, अथवा झीगु जीवनय् जुल धाःसा, छम्ह टिभी स्वयाच्वन धाल धाःसा वया, व उके भुले जुयाच्वनीनि यानाः वया गनं वनेमाःगु, छुं ज्या यायेमाःगु, छुं मिटिङय् वनेमाःगु, अय् तक हे ल्वःमनीगु, अथवा झीसं टाइमय् वनेमाःगु चिज टाइमय् वने मफइगु इत्यादि अय् मोहया कारणं थःम्हं यायेमाःगु कर्तव्य याये मफइगु चिज, अथवा झीपिं छुं अय्‌पट्टि मोहया ज्याय् भुले जुयाः झीसं थःगु कर्तव्य पूरा याये मफइगु इत्यादि यक्व थ्व विषयत दु का। अथे नं थन बुद्ध धर्मय् नं थ्व मोहयापट्टि यक्व हे थ्व ज्या दु। आः थन मोह धइगु झीसं मचाइगु, मथुइगु, अथवा रागं झीपिं छुं चिजय् भुले जुयाच्वंगु दत धाःसा, जि थथे जुयाच्वंगु दु, थथे जुयाच्वंगु दु धइगु हे झीसं थुइके मफइगु, होश याये मफइगु। आः थन मोह धइगु चाहिँ झीसं थन व्यावहारिक हे झीसं चले जूपट्टि थ्व शब्द खः। आः झीसं अथे जुयाः थुइत अप्वः व्याख्या यायेमाःपट्टि झीसं उलि खने मदु। अले थन विचिकिच्छा अथवा शंका, थन विचिकिच्छा, शंका धइगुपट्टि झीसं धर्म न्यनेबलय् अथवा बुद्ध धर्मय् जुइमा, झीसं व्यावहारिक हे जूसा छुं नं ज्या यायेतिनिबलय्, छुं नं न्हूगु चिज ज्या यायेतिनिबलय्, छुं नं थासय् वनेमालीबलय् अथवा छुं नं झी प्रोग्राम दय्‌काः ज्या यायेतिनिबलय् उके शंका जुइबलय् अप्वः शंका कायेपट्टि झीसं यात धाल धाःसा थन उके दुहां वने मफइगु, व ज्या याये मफइगु, गुलिं गुलिं दुने थथे यात ला अथे जुइका, अथे जुइका धकाः बांमलाः बांमलाःपट्टि जक खँ पिकया हयाः याये फइपट्टि ज्या हे याये मफयावनीपट्टि इत्यादि झीके विचिकिच्छा यायेगु धइगु छगू नं स्वभाव दु का। अले व स्वभाव गुलिसिके अप्वः दइ, गुलिसिके कम दइ का। अले थन विचिकिच्छा, थन बुद्ध धर्मय् विचिकिच्छा धइगुपट्टि गन थाय् लागू जुइ धाःसा, सत्य धर्मय् संशय अथवा बुद्ध धर्मय् नं झीसं शंका जुइगु। अथे धयातल, थथे धयातल, खइ ला, थथे धयातल, थथे नं जुइ ला, अथे नं जुइ ला। अथे नं यानाः नं व झी कमाय् यानाः नये माः ला, थथे नं यानाः नं थथे याये फइ ला, गुलिसिनं थाहां यानाः नये फइ ला। अथे नं थथे ज्या यानाः, थथे ब्वना जक च्वनेबलय्, अथे यानाच्वनेबलय्, थथे ध्यान यायेबलय् गुलि व ज्यापाः, गुलि ध्यबा कमाय् जुइपाः, अथवा थ्व यानाः नं छुं चिज झीत छुं लाभ जुइ ला, थथे याये फइ ला, थ्व ध्यानया अवस्था नं झीसं याये फइ ला, थथे अरहत जुइ धइगु नं थथे याये फइ ला। अथे अरहत जुयाः नं झीत संसारय् झीपिं हानं व मोज याये, अन्योल याये गुलय् दइ। थ्व बांलाःपट्टि संसार, थ्व न्ह्याइपुसे संसार इत्यादि थन बुद्ध धर्मय्, धर्मय् शंका यायेबलय् ध्यान याःसा ध्यानय् नं शंका जुयाच्वनी, प्रज्ञा अथवा विपश्यना लागि जूसा विपश्यनाय् नं व शंका जुयाच्वनी। अथवा थन पाप पुण्य, थ्व थथे आदि विषय वस्तुयात थन विचिकित्सा धकाः धाइ। विचिकित्सा धइगु थ्व शब्द झीगु व्यवहारय् चले मजू। अले थन बुद्ध धर्मय् दुने दुने जक थ्व वइगुपट्टि चिज जुल। अथे जुयाः गथे मान, राग, मोह धायेबलय् अक्सर मनूतय्सं स्यू, तर विचिकित्सा धइगु शब्दयात झीसं काचाक्क चले मजूनि ना। थ्व शब्दया अर्थ हे धाःसां नं झीसं कन्हय् जुल हानं वइत लुमंकाः विचिकित्सा धइगु छु हो धइगु झीत धाये वयाच्वनी। तर झीके दुने दइगुपट्टि व स्वभावयात सीके माःगुलिं यानाः विचिकित्सा धइगु नं थ्व झीगु स्वभाव दु। उकिं नं यानाः नं झीसं धर्म याना वने मफइगु, थाहां वने मफइगुपट्टि थ्व बांमलाःगुपट्टि झीगु अवगुण जुल। अथे जुयाः थ्व विचिकित्सा धइगु नं झीगु चित्तय् दुने स्यंकाच्वंपिं, झीत स्यंकाच्वंपिं मध्ये छम्ह चिज चाहिँ विषय खत। अले थन मिथ्या दृष्टि, थ्व दक्वं क्लेश धइगु तःधंगुपट्टि मन्त्रीमण्डल धायेथें नं जाःगुपट्टि जुल। आः थुकी झीसं च्वय् च्वय् च्वंपिनिगु खँ वयाच्वनागु जुल। आः थन मिथ्या दृष्टि, आः थ्व शब्द नं भतिचा भतिचा बुद्ध धर्मय् लगे जुयाच्वंपिन्सं व मिथ्या दृष्टि धइगु झीसं मिले मजिक थुयाच्वं, मिथ्या धइगु झीसं व्यवहारय् चले जूपट्टि शब्द जुल। दृष्टि धइगु खंकी धइगु नं व नं शब्द चले जूगुलिं यानाः मनूतय्सं शब्द चाहिँ थू, तर उकी विवरण बांलाक अर्थ चाहिँ मथू। अथे जुयाः थन मिथ्या दृष्टि धइगु भतिचा थुत ताःहाकः याना वनेबलय् अथवा स्वर्ग नर्क धइगु मदु। झीसं स्वर्ग नर्क धइगु मदु धकाः थू जकं वइत सम्यक दृष्टि थें च्वनी का। छाय्धाःसा झीसं गु चिज मदु धकाः धयाच्वनागुपट्टि दु धाये मालीबलय् ला उल्टां थुइकूगु थें च्वनी नि। अथे जुयाः वास्तवय् आः झीसं थन कोरोना भाइरस वयाच्वन, संसारय् अन्योल दुःख बियाच्वन, अन्योल सास्ती यानाच्वन, संसार थें जाःपट्टि अन्योल चलायमान जुयाच्वन, संसारय् ठ्याप्प रुके जुइमाय्क अमेरिका थें जाःपट्टि, न्यूयोर्क थें जाःपट्टि अन्योल लिमलाःपट्टि बिजी जुयाच्वनी, शहरय् दीमाय्क थन अन्योल कोरोना भाइरस वयाच्वन का। आः व सुनां याःगु ले धायेबलय् व ला थन भाइरसं याःगु, कोरोना भाइरसं याःगु धकाः धायेबलय् कोरोना भाइरस झीसं खं ला? मखंनि। गथे यात, छु यात, सुनां गन गन वन, गन गन वल, संसारय् गन गन व फैले जुयावन, गथे यानाः फैले जुयावन, ब्वयावं ला धाइथें झीसं झीत अन्योल, आः थन उकिं यानाः असर जुयाच्वंगु दु, झीत दुःख जुयाच्वंगु दु, संसारभर यानाच्वंगु दु, झी मिखां मखंसां नं वइत खः, दु धकाः झीसं मानय् यात का। आः थन वइत धाःसा मिखां मखंसां मानय् यायेवं। आः थन मिथ्या दृष्टि, थन बुद्ध धर्मत धाःसा थन नर्क, स्वर्ग नर्क धायेबलय् झीसं मखन धकाः मानय् मयायेगु। आः थन खँ चाहिँ झीसं व्यावहारिकय् चाहिँ मिले मजुल। अथे जुयाः आः थन स्वर्ग नर्क धयागुपट्टि नं थन बांलाक वइत विश्लेषण याना वनीबलय्, थुइका वनीबलय् गथे भाइरस व मिखां मखंपिन्त माइक्रोस्कोप आदि तयाः स्वयाः वइत खंके फयाः व थज्याःम्ह अज्याःम्ह, थज्याःम्ह अज्याःम्ह धकाः थुइके फु थें तुं झीसं नं थ्व ध्यान दृष्टिं, ध्यानय् झीपिं बांलाक थुइका च्वनाः चित्त एकाग्रता यानाः प्रथम द्वितीय ध्यान वनाः ऋद्धि भावय् थ्यनीबलय् व चिज नं खंके फु का। अन स्वर्ग नरक आदि नं। अथे जुयाः झीसं व विषयलय् वने उके दुने दुहां वनीबलय् गथे खँ कि फइ थें तुं थन झी थ्व कोरोना भाइरस आदि विभिन्न भाइरसत दु। उइत मिखां मखंसां नं वया उपाय कुशल अथवा मिसिनया कारणं उइत खँ कि फु थें तुं थन स्वर्ग नरक आदि नं पाप पुण्य धयागु नं झीसं बांलाक धर्मया पति अर्थ थुइकाः यंकेबलय् कर्मया फल नं दु खनी, पाप पुण्य धयागु नं चिज नं दु खनी, स्वर्ग नरक धयागु नं दु खनी धकाः थन खँ कि फु का। तर झीसं चित्तं चाहिँ वइत स्वयेगु पति बिचार मयाः। अथे जुयाः थन वइत अथे मरु, थथे धयागु नं मरु, अथवा पाप याःसां ज्यू, न्ह्यागु याःसां ज्यू, थ्व कर्मया फल धयागु नं मरु, सित धुनाः गन वन गन वन का इत्यादि अय् भावना धारणा यात हे थन मिथ्या दृष्टि का। थन बुद्ध धर्म यानाः नं छुं जुइगु चिज मखु, छुं नं झीत फाइदा मरु इत्यादि थ्यंगु पति खँयात चाहिँ थन मिथ्या दृष्टि धकाः धाइ। आः थुलि झीसं थ्व क्लेशया पति मूल क्लेश, मूल अथवा मन्त्रीमण्डल थें जाःगु पति बराबर बराबर झीसं वयाच्वनीगु पति, भतिचा तःधंगु पति थ्व क्लेशया तःधंगु विषय जुल का। आः अथें तुं झन उपक्लेश धयागु पति गुबलें गुबलें वइगु पति जक थ्व 20 गू उपक्लेश दु का। व नं झीगु चित्तया हे स्वभाव का। आः थ्व चाहिँ व थ्व राग द्वेष नाप पति मखु कि, भतिचा वस्यां वइत ग्वाहालि याइगु पति का। थ्व उपक्लेश धयागु अथवा उपमन्त्री, उपराष्ट्रपति धाइ नि। अथें तुं राष्ट्रपति ला मखु, उपराष्ट्रपति धाःथें तुं थन क्लेश यानाः वइत ग्वाहालि याइपिं, वथें जाःपिं, वया ल्यूल्यू वइपिं, वया चित्तत दु का। आः थन झीसं टाइम ला थौं आपाः उपक्लेश ला थन 20, आः थ्व उपक्लेश, क्लेश उपक्लेश सीकेगु हे झीगु बुद्ध धर्मया अथवा झीगु विपश्यना आदि धर्मया पति मुख्य विषय जुल। अथे जुयाः झीसं थाकु अथवा थ्व मथू अथवा शब्द ल्वःमन धकाः झीसं व बिचाः याःसां नं, अथे खःसां नं, थुइत मसीकं झीपिं थ्व बुद्ध धर्मया छुं नं भजन जक यानाः नं थ्व क्लेश उपक्लेशत वनीगु पति चिज मखु, अथवा द्यः चाःहिलाः नं थ्व वनीगु मखु, जप जक यानाच्वनाः नं थ्व वनीगु मखु, ध्यान यानाः नं थ्व अन क्लेशत काटे जुइगु चिज मखु। अथे जुयाः थ्व विषयत थ्व भावना यायां खंकुं खंकुं झीसं थुइकु थुइकुं वयाः झीत थथे वल, थ्व स्वभाव वल धकाः होस यायां हे थुइत सीके माःगु चिज जुयाः थ्व विषयलय् झीसं कम से कम शब्दार्थ अथवा जक जूसां नं थुइत छोटकरीं जक वंसां नं वने माःगु चिज जुयाः थुके थौं झीसं जोर बिया। आः थन उपक्लेश धयागु पति निगू दु का, थ्व उपक्लेशत। थन भगवान बुद्धं थ्व स्वभावत आः थन क्लेश उपक्लेश धयागु अभिधर्मय् थ्व चैतसिक धयागु अथवा झीगु चित्त अथवा झीगु ब्रेन, ब्रेनय् दुने दुगु पति थ्व स्वभाव विकसित जुयाच्वंगु अथवा छगू प्रोग्राम का। उपनाहनं थ्व यायेगु, झीसं पिने छुं चिज न्यन, स्वल धाल धाःसा वया रिटर्न छु यायेगु, जवाफ छु यायेगु धयागु पति हे थ्व क्लेश उपक्लेशं अथवा थ्व झीगु चित्तं ज्या याइगु पति का। थुके आधारय् तिनि वया रिजल्ट छ्वइगु पति का। अथे जुयाः थुके सुनानं छुं धाल, वया नामय् बांमलाःगु यात धाल धाःसा व न्हाय्पनं वनाः झीगु चित्तय् वनाः वइत छु जवाफ बियो धयागु पति थन व विषयलय् वनी का, थन उपनाह, क्रोध आदि विषयलय् वनी का। अथवा जितः लागि जिगु बारे वं ब्वः बिल, थथे धाल, जिगु बारे मखु मखु धाल धाःसा थन क्रोधं वइत रियाक्सन याइ का। आः वइत जवाफ बी माल ला, ब्वः बी माल ला, दाये माल ला, वया स्वभाव व गुलि गुलि वया पति विषय अप्वः दु, वया अनुसारं वं याइ का। अथवा क्रोध अप्वः दुम्ह पति जुल, व मनू व्यक्ति स्वभाव दुम्ह पति जुल धाःसा वया बारे वइत सुनां छुं बांमलाः धाःगु दु, वइत थ्व क्रोधं जवाफ बीबलय् गय् बी, वइत दाये माल ला, ब्वः बी माल ला, ल्वाये माल ला, अय् पति वइत उत्तर चाहिँ वं क्रोधं बी का। आः थ्व क्रोध वयो, झीत थथे वयो, दः मयाःपट्टि धयो विषय हे छौ झीयो क्रोधयोपट्टि स्वभाव जुल। थ्व नं झीयो चित्तय् च्वंपट्टि जुल। आः थ्व क्रोध धयो न्ह्याबलें वयो चिज मखु का, न्हिं न्हिं वयो चिज नं मखु का। गुबलें छुं घटना परे जुल, अन यो बारे दः थथे धाल, जिगु स्यंका बिल, जिगु ब्वः बिल, जिगु देशत थथे धाल, जिगु देश काल इत्यादि जुइबलय् तिनि आः थन नेपाल इन्डियायोपट्टि बोर्डरयो बारे थन जुयाच्वंबलय्, थन काल, जिगु जग्गा काल धयो जूबलय् आः थन दक्व थ्व पिहां वये मज्यू टाइमय् नं हुल हुल जुइक मनू पिहां वयाः जुलुस यानाः हालाः ब्वः बियाः इत्यादि झीत क्रोध पिहां वल का। आः थ्व अवस्था जूबलय् अन थाय् लक थ्व क्रोध पिहां वल। व थें तुं झीयो छेँय् छेँय् नं, झीयो परिवारय् नं, टोलय् नं जितः मयःगु चिज व सुनानं पिने यात धाल धाःसा थ्व क्रोधयोपट्टि सक्रिय जुयाः अले वं रियाक्सनयोपट्टि वइत बसला कायेगुपट्टि अथवा बदला कायेगु भाव चाहिँ ज्या याइ का। थ्व स्वभाव थन उपक्लेशयोपट्टि ज्या जुल। अले जस्तै थ्व मन्त्री धाइबलय् मन्त्रीयां क्वय् छु वइ, विभागत, कर्मचारी, मन्त्रालय दुने च्वंपिं कर्मचारी इत्यादि थ्व क्रोधयोपट्टि शाखात का। आः थ्व चिज झीसं ज्या यानाच्वनी। थ्व क्रोध धयो चिज झीयो व्यवहारय् नं यक्व हे क्रोधं यानाः नोक्सान यायो, छेँ स्यंकियो। आः थन मोबाइल बस्वइपिं ला गुलि दु गुलि दु का। छकः निकः कवारी अन स्वःवंबलय् यो व मोबाइल न्हाय्कं तछ्यानाः नचुसुनाः व वांछ्वयाः मिया हयातःगु हे गुलि गुलि दयाच्वनी का। झीसं फुटबल त्याके मते धाःसां नं तं पिकयाच्वनी। कलाः नं ब्वः बिल, कलाः नं छुं यात धाःसां कलाःखनं नं तं पिहां यानाः अले स्यंकाच्वनी इत्यादि। अन यो दक्व याइबलय् झीयो चित्तय् च्वंपट्टि व क्रोधयोपट्टि स्वभाव जुल। आः थ्व क्रोध दइबलय् झीसं धर्म याये स्वभावं यानाः झीसं ध्यान याये धाल धाःसा ध्यान याये नं फइ मखु का। क्रोध स्वभाव दुम्हपट्टि मनुखं व छुं सः वल धाल धाःसा सः वःगु खनाः नं तं पिहां वनी का। अथवा ध्यान स्यनीम्हय्सिनं उइत उलि हे याये मफुम्ह, थथे याये मफुम्ह, उलि हे व फय्तुइ मफु धकाः छुं बांमलाक मयय्क जवाफ बिल धाःसा व खनाः नं तं पिहां वनी का। ध्यान च्वने मफु खनाः नं तं पिहां वनी का। अथवा ब्वनाः लुमंकाः छुं याये मफु व खनाः नं तं पिहां वनी। इत्यादि थ्व क्रोध धयो स्वभाव थ्व नं झीयो चित्तय् दु जुल। थ्व क्रोधं झीयो धर्मय् नं उइत झीत हानि याइ, झीयो व्यवहारय्, झीयो सामाजिक ज्याय् नं, झीयो जीवनय् नं यक्व हे नोक्सान यानाच्वंगुपट्टि थ्व क्रोधं दइ। अथवा व क्रोध, थ्व क्रोध धयो पिने याःगुपट्टि मखु के, झीके दयाच्वंगु, झीयो दुने च्वंगु, चित्तय् च्वंगु, चैतसिकय् च्वंगु व स्वभाव खः धकाः। आः थन क्रोधयोपट्टि यक्व व्याख्या दःसां नं वयो स्वभाव थ्व धकाः थन झीसं छोटकरी थुइत वनागुपट्टि जुल। आः थन क्रोध थें तुं क्रोध धयो तं पिकल, तं पिहां सत्त व छुं घटना जुल, सिधल, वइत ल्वःमंकाः व सिधल का। क्रोध धयो चिज अयं का। आः गुलें गुलें छेँय् च्वंपिं मस्त, चिचिधय्पिं मस्तय्सं छुं स्यंकल, अथे यात धाःसां नं थ्व क्रोध झीत पिहां वइ अथवा छकः ब्वःबी, व सिधल का। अले झीत अथे थः मस्तय्त ब्वःबीबलय् व ताःहाकः जक न्हिच्छि न्हिच्छि ब्वःबियाच्वनी, कन्हय् नं ब्वःबियाच्वनी धयो चिज मजूनि। छकः क्रोध पिहां वइ, वं स्यंके माः, ब्वःबी माः ज्या याइ, व सिधल का। तर थन उपनाह धयोपट्टि छगू अज्याःगु स्वभाव, झीगु चित्तय् अज्याःगु स्वभाव दु कि सुं खनाः तं पिहां वये धुन धाःसा व तं चाहिँ झीसं लुमंकाः ताःहाकः यानाः यंका तया का, सालाः यंका तया का। वइत कन्हय् नं लुमंकाः व खनाः तं पिहां वइ, कंस नं, प्यन्हु नं, न्यान्हु नं, लच्छि लिपा नं व द थथे धाःम्ह, व अज्याःम्ह धकाः थ्व उपनाह क्रोध मखु कि, अथे लुमनाच्वनीगुपट्टि उपनाह धयो व स्वभावं यानाः का। थन क्रोध पिहां वल, क्रोध पिहां धुनाः व मनू मयल, थौं नं मयल, कन्हय् नं मयल, झीसं छेँय् छेँय् व्यवहारय् त्वालय् खने, व लच्छि तक हे न्वं मतया धाइपिं, दच्छि तक हे न्वं मतया धाइपिं, गुलें माजु भौ नं जुइफु, गुलें थ्व तताकेहेँपिं नं जुइफु, गुलें भौपिं नं जुइफु इत्यादि। थन छकः क्रोध पिहां वल, तर वं उपनाह स्वभाव व नाप मिस, व क्रोध नाप तयंकल धाःसा व तं पिहां वंपति ताःहाकः जुयाः दच्छि निला लिपा 50 दँ 10 दँ व नाप न्वँ मतुया व 10 दँ दये धुंकल धाइपिं नं अज्याःपिं नं दु। अथे जुयाः थ्व उपनाह स्वभावं यानाः झीसं झीगु जीवनय् नं स्यंके, अले धर्मय् नं जब व क्रोध पिहां वंपति व ताःहाकः जुल, कन्हय् नं व तं पिहां वं दु, कंस नं तं पिहां वं दु धाल ला वं ध्यान च्वनेगु, अज्याःगु धइगु हे व एकाग्रता यायेगु धइगु हे व लँय् वने फइ मखु। अथे जुयाः थ्व उपनाह धइगु थन उपक्लेश हे क्रोध व उपनाह धइगु थन निगू स्वभाव। थन उपनाह धइगु, क्रोध धइगु चाहिँ यक्वसिनं न्यनातःगु दइ व शब्द। थन उपनाह धइगु व झीगु लागि, अप्वःसिगु लागि न्हूगु जुइ फुगु थ्व शब्द। तर थ्व शब्द झीगु प्रचलितय् थ्व मदुसां नं झीसं थुइका तयेमाः, सीका तयेमाः थ्व शब्द जुल। आः यदि झीसं तं पिहां वये धुंकाः व कन्हय् नं तं पिहां च्वंगु दु, व विषय खनाः कंस नं तं पिहां च्वंगु दु धाल धाःसा व उपनाह, ए, जितः थ्व उपनाह वयाच्वन धकाः व सीकाः वइत निरोध यायेगु अथवा वइत ताःहाकः मयायेगु स्वल धाःसा झीगु क्रोध वयाच्वंगु क्रोध नापं मदयावनी। अथे जुयाः थ्व उपनाह नं तसकं खतरा पति का। वं छकः तं पिहां वःगु कारणं व लिपा लिपा वइत नोक्सान यायेगु अथवा झीगु चित्तय् तया वं व टेन्सन अथवा तनाव बियाच्वनी का। महिनौं महिनौं दनन्दँ तक। आः छगू उदाहरणया लागि सुं छम्ह भौया जुइमा, तताया जुइमा, म्ह्याय्या जुइमा, दाजुकिजा जुइमा, व खनाः तं पिहां वये धुन, तं पिहां वल का छुं कारणवश। तं पिहां वःगु, आः तं पिहां वःगु टाइमय् तं पिहां वल, आः वयां लिपा व तं पिहां मवल। मवय् का, वइत झीसं छ्वये माः का। तर थन उपनाहं नं वइत ताःहाकः यानाः यंकी का, उपनाह स्वभावं। अथे जुयाः झी तं पिहां वयाच्वंगु, अन छुं दत, ताःहाकः जक दत धाल धाःसा, ए, जि उपनाहय् लात धकाः सीकाः व तं पिहां वयेगुत उपनाहया स्वभावत काटे यायेगु। झीसं व बेस जुइ, आः थ्व उपनाह धइगु झीगु संस्थाय् हे जुइमा, झीगु व्यवहारय्, राजनीति, न्ह्यागु चिजय् नं थ्व झीगु टोलय् नं थ्व उपनाह दयाच्वने फु का, झी व्यक्तितय्‌के। अथे जुयाः अज्याःगु स्वभाव दु जिके धाल धाःसा उपनाह वयाच्वन धकाः सीकाः थ्व झीपिं बचय् जुइमाः। अले थ्व उपनाह मन्त धाल धाःसा व क्रोधयागु पति झीत फल, गु बांमलाः फल वइगु खः, व चाहिँ ताःहाकः जुइ मखुत। अथे जुयाः थ्व उपनाह नं तसकं खतरागु पति झीगु विषयवस्तु जूगुलिं यानाः, आः थुइत नं होश यानाः झीसं थ्व मदय्‌केगु पति झीसं व स्वयेमाः। आः थन तक झीपिं थ्व थौं अप्वः विषयवस्तु, अप्वः शब्दय् झीपिं वनाः नं लुमंके थाकुइ ला धकाः बिचाः यानाः, थौं थन हे दिकल धकाः बिचाः याना। गथे जुइ ज्ञानेन्द्र? ज्यू, आः झी समय नं 8 बजे जुइ हल। हानं झी छुं प्रश्न उत्तरया नं पलख चाहिँ समय झीसं बियु ज्या। हजुर। ज्यू, प्रश्नया लागि चाहिँ पलख समय चाहिँ। 1 मिनेट। अथे जुयाः थ्व शब्द झीसं नामसंगीति, आः थौं झीसं गु वनाच्वनागु खः, क्लेश व उपक्लेशया विषय खः। आः थ्व उपक्लेश नं 20 वटा स्वभाव दनि, व दक्वं झीगु चित्तया स्वभाव खः। उकिया बारे झीसं क्वय् क्वय् आः कन्हय् लिपाया पटकय् इमि थ्व प्रदास आदि विषयवस्तु क्वहां वने। आः थ्व विषयलय् थ्व क्लेश उपक्लेशया बारे झीसं थन बांलाक थुइकेगु लागि थन छगू किताबया पति नां बिल धाःसा झीसं व किताब दयाः नं झीसं मस्वः नं जुइ फु, अथवा झीके मदुसा थ्व किताब न्यानाः नं गनं खनीबलय् थुइत झीसं न्यानातल धाःसा थुइत बांलाक थ्व क्लेश उपक्लेश बांलाक थुइके फइ का। अथे जुयाः थन महान सल्लेख सूत्रोपदेश धइगु पति भाग 2 लय् थुकिया विस्तृत व्याख्या यानातःगु दु। अथे जुयाः थ्व ज्ञानपूर्णिक भन्तें नं अनुवाद यानाः बिज्याःगु पति थ्व किताब जुल। अले थथे थ्व क्लेश उपक्लेशया बारे झी महायानया पति नं विभिन्न थ्व ग्रन्थय्, अभिधर्म आदि, अभिधर्म कोश आदि थ्व विभिन्न ग्रन्थय् थ्व क्लेश, उपक्लेशत जोड बियाः एकदम थ्व व्याख्या यानातःगु दु, वर्णन यानातःगु दु। अथे जुयाः मूल धर्म धयागु हे थ्व क्लेश उपक्लेशत हे मदय्केगु पति विषय जुल। थौंत थुलि हे धयाः झीपिं आः थ्व प्रश्न उत्तरय् वने। थौंत थन हे यंके ठीक। यक्व यक्व साधु पुष्पराज बज्राचार्य वसपोल गुरुयात। थौंया विषयवस्तुइ चाहिँ झीसं चाहिँ थ्व क्लेशयात चाहिँ थुइकेगु पति प्रयास कथं चाहिँ मूल क्लेश चाहिँ छवटा क्लेशत चाहिँ भचा व्याख्या यानाबिज्यात खःसा उपक्लेशया नं चाहिँ थ्व क्रोध उपनाहया चाहिँ विषयलय् वसपोलं व्याख्या यानाबिज्यात। अन क्वय् चाहिँ 20वटा दु, सरसर्ती जक धायेगु खःसा चाहिँ थथे हेपय् यायेगु स्वभावत चाहिँ प्रदास धकाः चाहिँ दु। अन हानं चाहिँ थःगु कमजोरी चाहिँ स्वीकार याये मफुगु, दोषत चाहिँ त्वपुइत स्वयेगु। अझ थः यावत चाहिँ उपक्लेशत चाहिँ 20 प्रकारया उपक्लेशत चाहिँ झीगु चित्तय् चाहिँ मुनाच्वंगु दु। गुकिं चाहिँ झीसं अझ वसपोलं धयाबिज्याः थें खने मदय्क चाहिँ झीत दुःख बियाच्वनीगु पति चाहिँ खः, तर झीसं चाहिँ दुःखया चाहिँ दोषी चाहिँ झीगु चाहिँ जवंखवं च्वंपिं जःलाखःलापिं, तःकेहेँपिं अथवा चाहिँ परिवारपिं अथवा चाहिँ वस्तु चाहिँ थ्व वस्तु व वस्तु धकाः चाहिँ खनाच्वनी। तर चाहिँ झीत चाहिँ दुःखया कारण चाहिँ धात्थें ज्या यानाच्वंपिं चाहिँ थ्व क्लेश व उपक्लेशया पति चाहिँ छगू पुचः अथवा इमिगु चाहिँ छगू मन्त्रीमण्डल वसपोलं धयाबिज्यात। व अथे यानाः चाहिँ ज्या यानाच्वंगु खनी धयागु चाहिँ गुबलय् न्ह्यलं चाहिँ अले उबलय् चाहिँ झीगु पति चाहिँ शत्रु म्हसीबलय् झीपिं सुलिसे चाहिँ ल्वाये माःगु खः ले अथवा सुइत चाहिँ त्याके माःगु खः ले अथवा मारयात त्याके माःगु खनी। थ्व मार चाहिँ क्लेश मार चाहिँ दक्वसिबय् ग्यानापुसाम्ह पति खनी धकाः चाहिँ होश वइ। अले झीगु चाहिँ बन्दुक चाहिँ उखेपाखे चाहिँ वनी। मखुसा चाहिँ झीसं चाहिँ मखुथाय् मखुथाय् बन्दुकं क्यकाः मेपिं दक्व सी, तर चाहिँ थ्व मुख्य चाहिँ दोषी चाहिँ गुपिं चाहिँ शत्रुपिं खः, इपिं चाहिँ ज्यूका त्यू च्वनाच्वनी। आः झीसं चाहिँ जीवनय् चाहिँ छकः लुमंकाः स्वयाबिज्यात धाःसा थज्याःगु चाहिँ यक्व हे खनाच्वनी। समस्या चाहिँ अनेक उपाय याये धुंकी, तर समस्या चाहिँ ज्यूका त्यू जुयाच्वनी। थ्व खँय् चाहिँ वसपोलं चाहिँ थौं प्रकाश यानाबिज्यात। आः झी सहभागीपिंपाखें छुं नं प्रश्न दःसा न्यनाबिज्यात। झी फ्लोर ओपन यानाच्वना। अय्सा जिं छगू चाहिँ प्रश्न न्यने, प्रश्न सिवाय् नं चाहिँ वसपोल गुरुत छगू। आः झीसं चाहिँ थौं विषयवस्तुइ चाहिँ स्कन्ध मार धकाः धयागु जुया। थौं उके झी प्रवेश ला जुइ मलात, तर अय्सां नं थ्व पलख समय चाहिँ स्कन्ध मारत भचा प्रवेश जुइगु हिसाबं चाहिँ समय बी दःसा। ज्यू। अनुरोध। हजुर। ज्ञानेन्द्र व्याख्या याके जिं। हजुर, मखु, क्वेसन मरुनि यानाः झीसं थुके विषय, झीसं विषय तयु नं खत। आः स्कन्धया पति ज्या ला, वं याइगु ज्या ला, थ्व झीगु क्लेश उपक्लेश हे खत। आः झीसं थन मन्त्रीमण्डल धाइथें नं वयां नं च्वय् पति सु ले धकाः झीसं वनीबलय् थन स्कन्ध मारया पति खँ वइ। आः थन क्रोध, उपनाह, नाह आदि गु थ्व क्लेश विषय खः, क्लेश मार खः। आः वयां नं च्वय् सु ले धकाः झीसं वनीबलय् थन वइत नं सञ्चालन यानाच्वंपिं धयागु थन स्कन्ध मार हे वइ। आः थन स्कन्ध मार धयागु थन रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धयागु थ्व गु थ्व विषय दु। थन संसारय् झीसं गुलि नं खनाच्वंगु दु, थुयाच्वंगु दु, सियाच्वंगु दु, मिखां गथे थ्व झीथाय् न्ह्यःने विभिन्न विषय खँ थुयाच्वंगु दु। अथे थें तुं थथे न्यनाच्वना, गथे झीसं थ्व न्यनाच्वने फत, थुइकाच्वने फत, बिचाः यानाच्वने फत, यः मयः धायेगु इत्यादि थ्व गुलि नं चले जुयाच्वंगु दु नि, व चले जुयाच्वंगु पति। जस्तै गथे कि थ्व कम्प्युटर चले जुयाच्वन, मोबाइल चले जुयाच्वन धयागु पति ला, उके दुने विभिन्न सामानत, उके दुने विभिन्न व विषयवस्तुत दु। जस्तै ब्याट्री दु, अथे थें तुं उके दुने प्रोसेस धकाः, प्रोसेस याइगु पति विषयत दु, उके दुने विभिन्न तारत दु, झीसं मिखां मखंगु पति अन तारत दयाच्वनी। विभिन्न तत्त्वत अय् पति जस्तै सिलिकन धयागु पति अय् तत्त्वत दु इत्यादि विभिन्न अय् मुख्य मुख्य चिज मिले जुयाः तिनि थ्व चले जुयाच्वने फु, स्वयाच्वने फु जुल नि। थौं थन हालाच्वंगु चिज आकन धुकुसा छेँय् छेँय् वनाच्वन, खना खँ दयाच्वन धयागु चिज हे थन स्याटेलाइट दु, थ्व तारया पति थन वाइफाई, राउटर इत्यादि विभिन्न दुथें तुं मूल मूल सामानत। थन राउटर जक मन्त धाःसां थन सुइथाय् नं थन हालाच्वनागु चिज नं वनी मखु। थन नेट हे मदु धाःसा थन हालाच्वनागु नं जि याकः जक हालाच्वनागु जुइ, आकन च्वंपिन्सं ताइ मखु। थें तुं, आः थन थ्वयागु पति मूल दक्वसिबय् च्वय् च्वंगु पति, थन क्लेशया न्ह्यः, थन उपक्लेशया न्ह्यःने च्वय् थ्व क्लेश दुथें तुं झीगु जीवन चले जुयाच्वं, थ्व प्राणीपिनि जीवन चले जुयाच्वं धयागु हे थन क्लेश थ्व स्कन्धमार, स्कन्ध जुल का। थन स्कन्ध धयागु झीगु चित्तया पति, चित्तयात चले जुइ फु, झी म्वानाच्वन बिचाः याये फयो, खंके फयो, व दक्वसिबय् च्वय्‌या पति विषयवस्तु जुल। आः थन पञ्चस्कन्ध धायेबलय् थन स्यूपिं थुकिया बारे भतिचा अभिधर्म लगे जूपिन्सं ला व शब्दयात थुइ जुइ। तर थन मेमेपिं, थन न्हूगु न्हूगुपिं नं, पञ्चस्कन्ध धयागु मथूपिं नं यक्व दयाच्वनी। आः थन अनपिनिगु लागि हिसाबं झीसं थन धायेगु पति व विषयवस्तुत थुइकेगुलिइ वनी धायेका। आः थन पञ्चस्कन्ध धयागु पति गय् विषय धाःसा व क्लेश धकाः नं धाये मज्यू, व मखु धकाः नं धाये मज्यू। अय् पति का। झीगु चित्तयात, छम्ह सीम्ह पति मनू, वं मिखां नं खनी मखु, न्हाय्पनं नं ताइ मखु, व सनी नं मखु, तर व्यक्ति ला खः, तर व सने नं मफु, वं बिचाः याये नं मफु धयागु हे थन स्कन्ध मदु, पञ्चस्कन्ध मदुनि यानाः वं बिचाः नं याये मफु, खंके नं मफु, थुइके नं मफु, अय् पति अवस्था जुइ। अथे तुं सुं छम्ह मनू बेहोस जुल धाःसा वं हाःगु नं ताइ मखु, झीसं ल्हातिं थ्यूसां नं ताइ मखु, वइत ह्वाःसां नं चाइ मखु, सःतूसां नं ताइ मखु इत्यादि। म्वानाच्वंम्ह मनू खःसां नं वं छुं नं झीत प्रतिक्रिया याये फइ मखु। आः थथे याये मफइगु धयागु हे झीगु पति व पञ्चस्कन्धं ज्या याये मफुगु पति थ्व विषय जुल। अले थ्व जब तक झीसं थ्व पञ्चस्कन्धया पति स्वभाव झीके दयाच्वनी अथवा व पञ्चस्कन्ध दयाच्वनी, उबलय् तक झीगु चित्त चले जुइगु अथवा झीगु व्यवहार चले जुइगु, झी वने फइगु, जुइ फइगु, बिचाः याये फइगु, खंके फइगु पति थ्व पञ्चस्कन्धं ज्या यानाच्वनीगु। आः थ्व चित्तय् झीगु दक्व ल्यूनेगु पति खँ जुल का। आः थन झीगु जीवन धयागु हे थ्व अविद्या, अन संस्कार, अविद्या, संस्कार, विज्ञान धुंकाः तिनि थन नाम रूप धकाः वइ का। व डेभलप जुयाः वने झीगु चित्तया, जीवनया विकासया क्रमय् न्हापां अविद्या जुइ, अविद्यां संस्कार बने जुइ, संस्कारं विज्ञान धयागु झीगु चित्त स्वभाव खंके फइगु, थुइके फइगु पति। गथे खिउँसे वंगु पति क्वथाय् झीपिं दुहां वनेबलय् मिखां छुं नं खनी मखु, गन छु धयागु खनी मखु। तर अन थाय् विज्ञान धयागु छगू चित्त दत धाःसा, गथे टर्च लाइट छगू दत धाःसा, टर्च लाइटं गन गन क्यन वं, ए, व थ्व खनी का, व थ्व वस्तु खनी का, थन थाय् अंगः दु खनी का, थन थाय् गाः दु खनी का धकाः खंके फइगु थें तुं थ्व चित्तया स्वभाव छगू खंके फइगु पति व स्वभाव जुल। आः थ्व चित्त दये धुन धाःसा थन नाम रूप धयागु हानं मेगु छगू चिज झीगु चित्त विकास जुइ का। व चित्तयात हे थन नाम रूप अथवा व विषय चाहिँ खंके फइ का। अथवा झीगु शरीर चाहिँ थन रूप धयागु पति झीगु शरीर जुल, नाम धयागु झीगु चित्तया पति विकास अथवा चित्त धकाः झीसं आःयात अथे धकाः थुइके माल का। थ्व चित्त व शरीर मिले जुयाः हे झीसं संसार खंके फइगु, थुइके फइगु। अथे थें तुं झीगु इन्द्रिय, थन नाम रूप दये धुन धाःसा थन इन्द्रिय नं बने जुइ का उकिं यानाः। अष्टादश धातु धकाः न्हाय्, म्हुतु, मिखा, अथे थें तुं न्हाय्, म्हुतु, मिखा धाये थें तुं अष्टादश 18गू विषय व मिले जुयाः, गथे कि झीगु मिखा ग्वः दु, पिने वस्तु दु, पिने वस्तु दु चिजत व झीगु मिखा ग्वः नं व आकार, वया आकार, वया रंग थथे धकाः व मिखां चाहिँ वया थुइका बिल। अले वया चित्तं व आकारत खंके फइगु हे झीसं व झीगु चित्त जुल। थ्व चक्षुर्विज्ञान धकाः धाइ वइत। चक्षुर्विज्ञान धयागु मिखां थुइके फयुपति। हजुर। थ्व कना बिज्याःबलय् नापं तुं छगू थन झी श्रोतापिंपाखें थ्व थन फेसबुकय् छगू प्रश्न याना बिज्याःगु दु। क्रोध चाहिँ वयाच्वनीबलय्, हजुर। क्रोध चाहिँ वयाच्वनीबलय् एकदम बेहोसी अवस्था नं थ्यनी जुल। क्रोध चाहिँ वयाच्वन धकाः चाहिँ वाः चाय्‌केगु चाहिँ गथे धकाः चाहिँ थन झी यज्ञराज बज्राचार्यजुं चाहिँ न्यना बिज्याःगु जुल। थ्व चित्त थ्व नाम रूपया चाहिँ प्रसंग चाहिँ हया बिज्याःबलय् आः थ्व वाः चाय्‌केगुपति खँ नं थ्यंक स्वाकाः चाहिँ थ्व प्रश्नयात नं छकः देछाना बिज्यात। चाहिँ झीके समय नं फी धुंकूगु जुया, लगभग 5 मिनेट चाहिँ झीसं चाहिँ क्लोज याये। झीसं थुके उत्तर या, प्रश्न उत्तर या वनेमाली का ला। हजुर। आः थन स्कन्धमार धइगु जब तक झीके व स्कन्ध दयाच्वनी, व स्कन्धं यानाः झीपिं संसारय् चले जुयाच्वनी। थन क्रोध नं मदये धुंकल, उइके उपनाह नं मदये धुंकल, इत्यादि मदया वंसां नं, तर व फुके धुंकूसां नं व झी हाले फयो, स्वये फयो, बिचाः याये फयो स्वभाव दयाच्वनी। व स्वभाव धइगु थ्व छगू स्कन्ध खः। अथे स्कन्ध झी जब थ्व क्लेश उपक्लेश मदये धुंकाः नं झीसं थ्व स्कन्धयात नं मदयावनी अवस्था अथवा झीपिं निर्वाण जुयावनी अवस्थाय् तिनि व स्कन्ध मदइ। अले व स्कन्ध मदुतले तिनि झीपिं जुइ, थ्व हानं जन्मे जुइ, हानं सी धइगु चाहिँ व दइ मखु। अथे जुयाः थुइत स्कन्धयात बांलाक थुइके माःपति जुल। आः थन थुइत व्याख्या याः झीसं अझ बाकि दनि। आः थन क्रोध वल, तं पिहां वल धाल धाःसा उइत मदय्‌केगु अथवा धइगुपति अथे खः ला? ज्ञानेन्द्र। क्रोध वयाच्वनीबलय् चाहिँ झन वाः हे मचाइगु बेहोसी अवस्था थें जुइ जुल। थुइत चाहिँ आः वाः चाय्‌केगुपति चाहिँ माध्यम अथवा उपाय छु थें धकाः चाहिँ। ज्यू, ज्यू। आः झीसं थ्व प्रश्न याः व झी विषयवस्तु वनाच्वन, व नापं एकदम रिलेटिभ धायेमाः। आः थन विषय झीपिं क्रोधयापट्टि वयाच्वंगु जुल। आः थुइत वाः चाय्‌केगु गथे धकाः धायेबलय् आः न्हापां व क्रोध वःपट्टि गुम्ह झीथाय् न्ह्यःने दुम्हपट्टि खः, सुं दुम्हपट्टि खः, वं याःगु धइगु झीगु धारणा, झीगु चित्तय् मचांनिसें व अभ्यास यानाच्वंगु यानाः व विपक्षय् वं धाःगु, वं याःगु, जिगु बारे थथे धकाः धाःसा त दुने च्वंम्ह क्रोधं चाहिँ वयात रियाक्सन याइ का। व रियाक्सन याःगुपट्टि जिं यानागु, दुने याःगु, वया धइगु वं चाइ मखु का। अले व मचाइबलय् वयापट्टि झीसं व्यवहारय् थथे जुल ला, वया थथे याःगु धइगु गु थ्व झीसं, गथे झीसं पसलय् वनीबलय् 10 झिर्कया न्याना, झिर्कया सामान न्याना धायेबलय् झीसं 100 ब्यूसां नं वं 90 रुपियाँ लित बीनि। छाय्‌धाःसा व्यवहारय् अथे जुयाच्वने धुंकल का। व थें तुं झीसं झीगु जीवनय् अज्याःपट्टि जुयाच्वने धुंकल कि जितः थथे यात धाल धाःसा जिं थथे याये धइगु अज्याःपट्टि झीगु झीसं दय्‌का तये धुंकल का ब्रेनय्। अले व दुने व संस्कार दय्‌का तःगुलिं यानाः न्ह्याबलें झीसं तं पिहां वल ला व गु थ्व बांमलाःगुपट्टि हे वयापट्टि खः, व वयाच्वनी का। आः व चाहिँ झीगु जीवनय् झीसं न्हापा न्हापा नं याना वये धुंकूगु चिज जुल, लिपा नं याना वनी तिनि। यदि झीसं वयात थुइका म्हसीका मवन धाःसा आः नं जुयाच्वंगु हे जुल, आः थ्व न्ह्याम्हसित नं जुयाच्वंगु चिज हे जुल। आः थन सीके माःगु छु जुल धाःसा, वं यानाः मखु व क्रोध, जिं याना धकाः गुलि नं व्यवहार झीसं खनाच्वनागु, यानाच्वनागु चिज जिं हे यानाच्वंगु जुयाच्वनी का। झीसं स्वयाच्वंगु हे जुइमा, न्यनाच्वंगु हे जुइमा, मेपिन्सं याःगु चिज मखु का। झीगु चित्तं वयात वात्तवाला व ज्या यानाच्वनी का। अथे धकाः मसीगु, मचाइगु हे व क्रोध वयापट्टि का। न्हापां झीसं वयात, ए, द थथे वल, जिं वयात रियाक्सन याये मखु धइगु इत्यादि अज्याःगु भिंगु झीसं चित्त हये फत धाःसा व अटोमेटिक हे व दिनावनी का। आः झीसं खंके फुनि, झीसं लँय् खिचातय् ल्वाइबलय् व न्ह्यःने गुम्ह बमलाःम्हपट्टि खिचा जुइबलय्, बमलाःम्ह खिचा न्ह्यःने वइबलय्, उथाय् न्ह्यःने व खिचा ला ल्वाये धकाः वःम्ह जुइ फुनि। ल्वाये धकाः वयेम्ह न्ह्याम्ह खिचा नं ल्वायेबलय् व तं कालि जुइ हे जुइ का। तर व स्वयां बमलाःम्हपट्टि सुं वल धाःसा, व ला तांगल पुलाः तसकं सोझ जुयाः वयात खनाः तं हे पिहां मवःम्ह थें च्वंक गुम्हं वयात न्याये धकाः वःम्ह बमलाःम्हपट्टि वयात ला मानय् यानाः यःयःथें या धाःसां तांगल पुलाः बीनि। छाय्‌धाःसा वया चित्तं आँट मदय्‌सा तयाः व क्रोधय् व लना वने। वथाय् न्ह्यःने जिं ल्वाये फइ मखु धइगु बिचाः वय्‌सा तयाः व क्रोध ला कम जुयावन, कम जुयावन सुनां वया चित्तं याः। अथे जुयाः झीसं थन विपश्यना अथवा थ्व ध्यान यायेबलय् झीसं थःगु चित्तं यानाच्वं धकाः व विषयवस्तु थुयावन, थुइकाच्वन, जिके तं पिहां त्यन धकाः वइत होस याये फत, खंके फत धाल धाःसा व मचायागुपट्टि अटोमेटिक व ल्वःमना वनी का। अथे जुयाः झीसं थ्वयात चाय्‌केगु गथे धइगु नं हानं झीसं खँ वइ, थ्वयात स्मृतियागुपट्टि खँ वइ, थन ध्यानया खँ वइ, झीसं भावना यायां अभ्यास यानाः वया खँ वइ। आः थ्व धाय्‌सत्त झीसं याये फइ मखु। आः थ्व उपाय थथे गाः जक झीसं धायेगु खः। पहिला झीसं पिने खनाच्वन, जिगु चित्तय् खनाच्वन धयाः तक झीसं व बिचाः याये मखु का। व पिने हे दु थें बिचाः याइ। अथे जुयाः आः झीसं छगू उदाहरण बी का। थन पिने यानाच्वंगु चिज, जिं यानाच्वंगु, चित्तं यानाच्वंगु धकाः थुइकेगु लागि आः छगू उदाहरण बी का। झीसं टिभी स्वयेबलय् टिभीया स्क्रिनय् थौंकन्हय् क्वय् आखः वइने, लाइन लाइन, गुबलें निगू लाइन वइ, स्वंगू लाइन वइ, आखः वइने ला। आः झीसं दक्वं खंगु थें च्वनी का व वास्तवय्। तर गुबलय् गन थाय् लाक झीसं ध्यान तयाः स्वयाच्वंगु जुइ, विषयवस्तु लानाच्वंगु दु, उकी जक झीसं व बुझे जुयाच्वनी का। छाय्‌धाःसा व विषयवस्तुया झीगु चित्तं स्वयाच्वनीगु जुल, थुइकाच्वनीगु जुल। स्क्रिनय् खनाच्वनीगुपट्टि मखु कि व झीगु चित्तय् दुहां वनाः झीगु चित्तं वइत रिड यानाच्वनी का। आः छगू प्र्याक्टिकल का। आः थन निगू लाइन वयाच्वनीबलय् व लाइनय् झीसं मिखां नं दक्वं खनाच्वंगु दनि स्क्रिनय् च्वंगु। तर बिचय् च्वंगु छगू लाइन ब्वनाच्वन धाःसा वयां क्वय् च्वंगु लाइन ब्वने फइ मखु झीसं। झी याद याना बिज्याहुँ, याद यानादिसँ। व मनू स्वयाच्वन, मनूयापट्टि खँ न्यनाच्वन धाल धाःसा व लाइन चाहिँ ब्वने फइ मखु का हानं। छाय्‌धाःसा झीगु चित्त छगू विषयलय् जक लगे जुयाच्वंगु दयाच्वनी का झीसं कन्टिन्यू। अथे जुयाः व गुलें गुलें ला व न्ह्यःने च्वंगु लाइन ब्वनेबलय् ल्यूने च्वंगु लाइन ब्वने मफय्‌क व आखः पुलावनी का। व छु वयाच्वंगु दु धकाः तक सीके फइ मखु का। अथे जुयाः व छाय्‌धाःसा व दक्वं पिक्चर रंग ला झीगु चित्तय् दुने दुहां वनाः व आखः आखः अथवा सिनय्, विषयवस्तुलय्, सलय् झीगु मन गुबलें सलय् वने, गुबलें पिक्चरय् वने, गुबलें आखलय् वने। थथे झीगु दुनेपट्टि प्रोसेस व ज्या यानाच्वनीगु दुने यानाः दक्व झीसं जुयाच्वनीगु चाहिँ अथे, तर खनाच्वनीगु झीसं न्ह्याबलें पिने पिने जक खनाच्वनी। जब तक झीसं थ्व जितः जुयाच्वं, जिगु चित्तय् जुयाच्वं, जिगु थ्व मभिंगु चित्तं यानाः थ्व वयाच्वं धकाः मथुइ, उबलय् तक थ्व खँ थुइ मखु। अथे जुयाः झीसं तं पिकायेगु अथवा द्वेष पिकायेगु, झीसं उपनाह इत्यादि गुलि नं थ्व विषयवस्तु झीगु अकुशल विषयत दु, क्लेशत दु, थुइत मदय्‌केगु लागि झीपिं डिटेलं बांलाक थुइका वनेमाः। थ्व छोटकरी झीसं थ्व उदाहरण जुल, उत्तर जुल। लिपा लिपा अझ थुइत न्यना बिज्यात धाःसा झीसं हानं हानं थुइत थुइकेगुली वने। थुकिया उत्तर चाहिँ थनं तुं दिके बिचाः याना। यक्व यक्व सुभाय् दु।